अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम से गॾु मां आहियां गौर गांगरो। नाज़रीन PTM में जेके इख़्तिलाफ़ साम्हूं आया जंहिंमें मरियम नवाज़ साहिबा ऐं आसिफ अली ज़रदारी साहब जे विच में मकालमो थियो, उहो मकालमो जीअं जो तीअं मीडिया ते रिपोर्ट थियो आहे ऐं उन जे रिपोर्ट थियण बैदि इहो तासुर वरितो पियो वञे त PTM में हिन वक़्तु इख़्तिलाफ़ वधी विया आहिनि ऐं जेको PTM पारां हुकूमत खे घर भेड़ो करण जे हवाले सां जेका ॻाल्हि कई हुई ऐं ऐलान कयो उहो हिन वक़्तु मध्यम थींदे नज़र अचे पियो ऐं इन जेके इतिहाद आहिनि अपोज़िशन जो इन में तमामु ॾार पइजी विया आहिनि। छा इहो इन इतिहाद जी बका बरक़रार रहंदी या न रहंदी? जॾहिं त ॿियो मामिलो आहे त काज़ी जस्टिस फ़ाइज़ ईसा साहब जेके हुन अपील दाख़िल कई हुई ऐं उन में अदालत खे इहो इस्तदा कई त उहा उनजी जेका प्रोसीडिंग आहे उहा कैमरा ते ॾेखारी वञे ऐं इन हवाले सां हेयरिंग थी आहे जंहिंमें जस्टिस फ़ाइज़ ईसा साहब जेके दलील ॾिना आहिनि उन्हनि में न सिर्फ़ु पाकिस्तान जी सियासत ते सवाल उथारिया आहिनि ऐं जेके बि जमहूरियतूं आहिनि या जेके मार्शलूं आहिनि उन मुतलिक़ सवाल उथारिया आहिनि। उनजी प्रोसीडिंग थी आहे। इन्हनि ॿिन्ही मामलनि ते अॼु असां ॻाल्हाईंदासूं। असांखे मोज़िज़ महिमान हिन वक़्तु पैनल में मौजूदु आहिनि। नवाबज़ादा इफ़्तिख़ार अहमद जंहिं असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी जो अहम अॻवान आहे। जॾहिं त ॿियो असांजो मोज़िज़ महिमान आहे तैयब बलोच जंहिं स्टूडियो में जॉइन कयो आहे, सीनियर साफ़ी आहे। तैयब साहब तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां जॉइन कयो। नवाज़ साहब बहुत शुक्रिया आपने ज्वाइन किया है हमें। आपसे मैं शुरुआत करना चाहूँगा कि PTM में इख्तिलाफ़ात का जो मामला है ये मौमा हल होगा, इख्तिलाफ़ात ख़त्म होंगे या मज़ीद आगे बढ़ेंगे? क्योंकि हुकूमत इस वक्त बहुत खुश नज़र आ रही है कि जो PTM ने एक मोमेंटम और प्रेशर डेवलप किया था वो मध्यम होता जा रहा है। क्या कहेंगे आप? देखिए, ये मेरा ख्याल है कि जिस दिन से PTM बना है उसी दिन से हुकूमत की ये ख्वाहिश थी कि उनकी दिली ख्वाहिश के किसी तरीके से PTM टूटे और वो वक्तन फवक्तन इसके बारे ये उनकी एक विशफुल थिंकिंग उसमें है कि ये PTM का अंजाम ऐसा हो। ये अल्लाह के फजल से ऐसी कोई बात नहीं है। PTM अपने उस पर कायम है। जो कुछ वहाँ डिस्कशंस हुई, क्योंकि मुख्तलिफ ख्याल जब आते हैं तो उनके दरमियान आपस में जब खुल के बातें होती हैं तो उन चीज़ों को एक्सप्लॉइट किया उन्होंने मीडिया के ऊपर आकर और ये तासुर देने की कोशिश की कि शायद PTM के दरमियान कोई इख्तलाफात हो गए हैं, जबकि मेरा ख्याल है ऐसी कोई बात नहीं है, कोई इख्तलाफात नहीं है आपस में PTM के। अच्छा, तैयब बलोच की तरफ जाते हैं। नवाबज़ादा साहब, तैयब साहब ये बताएं कि अभी जो प्रोसीडिंग हुई है जस्टिस फ़ाइज़ ईसा साहब की, तो फ़ाइज़ ईसा साहब ने बहुत सारे सवालात उठे हैं अदालत के सामने, जिसमें सियासी सवालात भी हैं, मार्शल हैं, जमहूरत हैं, इवन जो कंडक्ट है कोर्ट का उस हवाले से फ़ैसले दिए। आप क्या समझते हैं कि इस फैसले में क्या वो एक पॉलिटिकल हिस्ट्री भी सामने आ रही है? बज़ाहिर तो एक जज का केस लग रहा है। जी, बेसिकली जो काजी फ़ैज़ ईसा के दलाइल थे उसमें उन्होंने सकूत ढाका की बात की कि पाकिस्तान क्यों दो लख्त हुआ। उसमें उन्होंने जजेस को ब्लैकमेल करने के लिए जो हथकंडे इस्तेमाल किए जाते हैं फ़ौजी आमरों की जानिब से, उसकी बात की। उसने जजेस को जो ब्लैकमेल जिस तरीके से किया जाता है वो बात की। फिर जजेस की जो फाइलें तैयार होती हैं मुख्तलिफ इदारों की जानिब से उस पर बात की। फिर सबसे बढ़ के उन्होंने जुल्फ़िकार अली भुट्टो के अदालती कत्ल से मुतल्लिक भी बात की और उन्होंने फिर इसके साथ कुछ ज़बानों की भी बात की कि अटार्नी जनरल ने ये कहा था कि पाकिस्तान की अवाम जो है वो जहल है, तो इस पर भी उन्होंने बात की कि जहल क्यों कहा जाता है। जब आप अंग्रेज़ी बोलोगे तो वो वाकई जहल होंगे, जब आप लोकल ज़बानों में बात करोगे। मिसाल के तौर पर उन्होंने एक मिसाल भी दी कि हमारी सिंध की जो ज़बान है वो इतनी रिच है कि सिंधी जहाँ पे भी बोली जाती है पूरे एक तो सिंध के अंदर बोली जाती है, बाकी वर्ल्ड वाइड जहाँ पे भी सिंधी हैं तो उनका लहजा उनका तलफ़ुज़ एक ही है। तो उन्होंने कहा इतनी रिच ज़बानें हैं लेकिन हम क्यों जो है वो अपनी आवाम को जहल कहें। अगर आवाम को उनकी लोकल ज़बानों में चीज़ें मिलना शुरू हो जाएं तो कोई जहल नहीं है। फिर इसके साथ साथ उन्होंने सबसे बड़ी बात जो की वो जुल्फ़िकार अली भुट्टो का जो कत्ल था, अदालती कत्ल हुआ, उस पर मुतल्लिक़ बात की कि किस तरीके से जजेस को ब्लैकमेल किया गया। उन्होंने कहा कि अगर उस वक्त रिकॉर्डिंग मौजूद होती, उस वक्त कैमरों का सिस्टम मौजूद होता तो आज आवाम देख सकती थी कि उन जजेस ने कितने दबाव में आकर, बंदूकों के दबाव में आकर फैसले किए। उन्होंने मिसाल दी कि मैंने सुना, कहीं उनका ये कहना था काजी फ़ैज़ ईसा का, मैंने ये सुना कि जब जुल्फ़िकार अली भुट्टो शहीद का केस चल रहा था तो उस टाइम बंदूक वाले जो हैं वो जजेस के पीछे बंदूक लेके खड़े हुए थे और बंदूक उनकी कनपट्टी पे थी।
تو پھر انہوں نے کہا کسی وجہ سے ججز بلیک میل ہوئے، اور پھر آپ کے سامنے کہ ذوالفقار علی بھٹو کو کس طریقے سے عدالتی شہید کیا گیا. پھر ان کے ساتھ ساتھ ان کا یہ کہنا تھا کہ ججز کو بلیک میل نہیں ہونا چاہیے، اگر جج بلیک میل ہونے سے بہتر ہے کہ جج خودکشی کر لے. انہوں نے کہا کہ میں یہاں پہ جو کیس لڑ رہا ہوں یہ میں انڈیویجول اپنا ذاتی کیس نہیں لڑ رہا، میں یہاں پہ آئین پاکستان کا کیس لڑ رہا ہوں، میں یہاں قانون کی بالادستی کا کیس لڑ رہا ہوں، میں یہاں پہ جمہوریت کا کیس لڑ رہا ہوں، اور میں یہاں پہ سب سے بڑھ کے عدلیہ کے وقار کا کیس لڑ رہا ہوں. انہوں نے ججز کو مخاطب کر کے کہا کہ آج جس جگہ پہ میں کھڑا ہوں کل آپ بھی یہاں پہ ہو سکتے ہیں، تو ہمیں اپنے نظام کو جو ہے وہ تحفظ دینا ہے. تو اسی وجہ سے انہوں نے پاکستان کی جو 70 سالہ تاریخ کے اندر جو اہم ایونٹس ہوئے ان سب کا ذکر کیا. اور سب سے بڑی بات جو انہوں نے کی کہ اب ہم 23 مارچ کو منائیں گے، لیکن افسوس سے کہنا پڑتا ہے کہ پاکستان کے جو خالق تھے، پاکستان کو جو تخلیق کرنے والے لوگ تھے یا ان کی جو اولادیں تھیں، ان کو تو کوئی نہیں پوچھتا، ان کی دانش مندی سے کوئی فائدہ نہیں اٹھاتا. لیکن ہم یہی دیکھیں کہ 23 مارچ کو صرف جہاز اڑیں گے اور جی ہم نے 23 مارچ منا لی. ہم نے وہ مقاصد جو ہیں وہ ختم کر دیے ہیں. اور اس کے ساتھ ساتھ ان کا یہ بھی کہنا تھا کہ افسوس سے کہنا پڑتا ہے کہ پاکستان کے اندر جو محب وطن ہیں ان کو غدار قرار دے دیا جاتا ہے، اور باقی لوگ جو خود کو مقتدر حلقے کے جو لوگ ہیں وہ یا تو خود کو فرعون سمجھتے ہیں یا پھر وہ پاگل ہیں. تو اس پر انہوں نے کہا کہ اگر مجھے غدار بنایا گیا یا سمجھا جائے تو شاید میرے لیے یہ مسئلہ نہیں ہے کہ میں ججی سے ریزائن کر کے جا سکتا ہوں. نوابزادہ صاحب یہ بتائیں کہ اب پی ڈی ایم میں جو بیانیہ ہے پاکستان پیپلز پارٹی کا، اس سے جو پی ڈی ایم میں اکثریتی جماعتیں ہیں وہ ناخوش ہیں. اس سے گورنمنٹ بھی ریلیکس ہو گئی ہے کہ اب جو پریشر تھا، جو باتیں کی جا رہی تھی کہ پی ڈی ایم استعفیٰ دیں گے یا عدم اعتماد لائیں گے یا اس طرح کا کوئی لانگ مارچ ہوگا، کوئی دھرنا ہوگا، اس طرح کی باتیں اب ان کو نظر نہیں آ رہی. آپ کیا سمجھتے ہیں کہ واقعی آپ پیپلز پارٹی کے موقف کی وجہ سے حکومت اب ریلیکس ہے؟ نہیں، دیکھیں کہ آپ اگر اعلامیہ اس کا چیک کریں پی ڈی ایم کا، تو اس میں بڑا واضح طور پر یہ چیز ہے اس میں کہ پہلے وہ یہ لانگ مارچ کریں گے، عدم اعتماد لائیں گے، اور اس کے بعد جو ہے لاسٹ آپشن ہوگا یہ اپنا اس کا یہ استعفے والا. مگر اب جب یہ چیزیں آئیں تو اس میں ایک دم اسے اٹیچ کر دیا گیا اپنا اس کے ساتھ لانگ مارچ. یہ کچھ ڈسکشنز ہوئیں جس میں اس چیز کے اوپر زور دیا گیا کہ نہیں، جو اس کا تھا اعلامیہ تھا اسے اس کے مطابق ہمیں وہ کرنا ہے، اور اس کے پیپلز پارٹی پابند ہے. آپ وہ تمام آپشنز جو ہیں انہیں باری باری استعمال کریں، اور یہ لاسٹ آپشن ہے، اس کے اوپر پیپلز پارٹی اپنی سی سی کمیٹی میں جائے گی، وہاں سے اپروول لے کر. ہم 4 ماہ پہلے بھی گئے تھے، اس وقت بھی وہ کنسنسس کے ساتھ یہی بات آئی تھی کہ جو ڈکلیریشن پی ڈی ایم کا، کیونکہ پی ڈی ایم قائم کی تھی بلاول صاحب کی کوششوں سے آل پارٹیز کانفرنس نے، اور اس سے چیئر آپ کو ذہن میں ہوگا کہ اسے چیئر کیا تھا بلاول بھٹو زرداری صاحب نے. تو یہ تمام پیپلز پارٹی کی ہی کوششیں تھیں کہ پی ڈی ایم قائم ہوئی اور یہ ڈکلیریشن ہوا، اور اس میں بھی توسیع یہی ہوئی سی سی کمیٹی میں 4 ماہ پہلے کہ ہم اس پر من و عین عمل کریں گے. اب بھی جو ہمارا سٹینڈ تھا وہاں پر یہی تھا کہ جب آپ سارے آپشنز استعمال کر لیں اس کے بعد اسے بطور ایٹم بم آخری آپشن کے طور پر استعمال کیا جائے. تو یہ ہے اس میں، اور مجھے بڑی امید ہے کہ اس میں میچیور پولیٹیشینز بیٹھے ہیں، اپنا یہ مولانا فضل الرحمان صاحب اور دوسرے دوست ہیں، وہ اس پر کھلے دل کے ساتھ، کھلے ذہن کے ساتھ اسے جو چارٹرڈ ہے اس کا اپنا پی ڈی ایم کا، اسے فالو کرتے ہوئے اسے آگے لے کر چلیں گے انشاءاللہ تعالیٰ. ٹھیک ہے نواب صاحب ہمارے ساتھ رہیے گا. ناظرین ہتے وٹھوں تا مختصر بریک بعد حاضر تھینداسوں. ناظرین ویلکم بیک. نوابزاد صاحب آپ یہ بتائیں کہ ابھی پاکستان پیپلز پارٹی نے کہا ہے کہ سی سی کا اجلاس بلائیں گے، اس میں مشاورت ہوگی، تو کیا سمجھتے ہیں کہ پی ڈی ایم میں اجلاس سے بیٹھنے سے پہلے خاص طور پہ پاکستان پیپلز پارٹی ہر مرتبہ یہ کہتی ہے کہ سی سی سے بات کریں، بعد میں آپ بتائیں گے، کیا ہوم ورک پارٹی نہیں کراتی؟ خاص طور پہ پیپلز پارٹی ہوم ورک کر کے آئے، مائنڈ بنا کے آئے اور پی ڈی ایم میں کوئی فیصلہ کن بات ہو؟ دیکھیں، پیپلز پارٹی ایک جمہوری پارٹی ہے،
اور وہ بلیو کرتی ہے اس کے اوپر کہ تمام پارٹی جو ہے، پارٹی کے لوگ جو ہیں وہ اس میں اپنا انپوٹ دیں اور جو بھی فیصلہ ہو مشاورت کے ساتھ اور سب کی رائے کے ساتھ ہو. تو اس وقت بھی جب اپروول ہوئی تھی پی ڈی ایم کی کا جو ڈکلیریشن تھا، اس وقت بھی سی سی کمیٹی کی میٹنگ ہوئی تھی، اپروول ہوا، پھر جا کے وہ ہوا. اور جب یہ اپنا صیفوں کا پر بات ہوئی 4 ماہ پہلے، تو اس وقت بھی وہی سی سی کمیٹی نے اپروول دی اور اس میں جو ڈکلیریشن تھا اس کے اوپر من و عین عمل کرنے کا انہوں نے وہ کیا. تو اب بھی ہم دوبارہ سی سی کمیٹی میں جا کے رکھیں گے کہ یہ پی ڈی ایم کی لیڈرشپ نے یہ بات کی ہے اور اس میں یہ فیصلہ ہوگا کہ آیا وہ جو ڈکلیریشن ہے اسی کے پر چلنا ہے یا اس سے ہٹ کر جس طرح اب یہ بات آ رہی ہے اس چیز کو، یہ ساری چیزیں کنسیڈر کر کے کنسنسس کے ساتھ پیپلز پارٹی جو ہے سب کو اعتماد میں لے کر اپنے وہ چلے گی انشاءاللہ. ٹھیک ہے. طیب صاحب یہ بتائیں کہ اب یہ جو پی ڈی ایم کی صورتحال ہے، آپ کیا دیکھتے ہیں کہ پی ڈی ایم میں اب مومنٹم ٹوٹ گیا ہے جو بظاہر ایک تاثر دیا جا رہا ہے؟ پی ڈی ایم میں دیکھیں، پہلی بات ہے گور، ہم جب سے یہ پی ڈی ایم بنی 6 ماہ ہو گئے ہیں، ڈیلی شام کو میڈیا کے اوپر جب ہم دیکھتے ہیں تو شاید وہ ہمیں لگتا ہے کہ پی ڈی ایم ٹوٹ گئی. جب سے بنی ڈیلی رات کو میڈیا پہ کچھ لوگ چیزیں ایسی ہوتی ہیں، تصور دیا جاتا ہے کہ پی ڈی ایم ٹوٹ گئی. صبح ہوتی ہے دیکھتے ہیں پی ڈی ایم کی ایکٹیویٹیز جاری ہوتی ہیں. تو چونکہ جیسا نواب صاحب نے بھی کہا کہ پی ڈی ایم کی جو تخلیق ہے وہ پاکستان پیپلز پارٹی نے کی ہے، تو میرا نہیں خیال کہ پاکستان پیپلز پارٹی جو ہے وہ اس کو یوں ہی ضائع کر دے گی اس پوری ایکسرسائز کو. ہاں، اس میں اختلاف بھی ضرور ہیں کیونکہ جمہوریت کے اندر آپ کو ہر کسی کی بات سمجھنی ہوتی ہے. جیسا کہ مولانا فضل الرحمان نے کہا کہ آصف علی زرداری کا جمہوری رویہ نہیں تھا، وہ ان کا ایک سٹیٹمنٹ بھی ہے. تو یہ پولیٹیکل پارٹیز جتنی بھی ہیں پی ڈی ایم کے اندر، ہر کسی کا اپنا منشور بھی، اپنا نظریہ بھی ہے. لیکن ایک چیز جو طے ہے وہ یہ ہے کہ ساری پارٹیاں موجودہ حکومت سے نالاں ہیں اور عوام بھی نالاں ہیں. اب اس کو گھر بھیجنے کا جو طریقہ کار ہے اس پہ مطلب ہے وہ آ رہا ہے، فرق آ رہا ہے اسٹریٹجی کے اوپر. پیپلز پارٹی کی اسٹریٹجی بہت واضح ہے. وہ یہ ہے کہ پیپلز پارٹی یہ چاہتی ہے کہ الیکشن، یہ جو استعفوں والا معاملہ یہ ایٹ دی اینڈ ہو. پہلے ہمیں اور اقدامات کرنے چاہیے. اگر ہم پارلیمانی طرز سیاست کو پروان چڑھا کر اس کو فروغ دے کر اور پارلیمنٹ کے اندر ان ہاؤس تبدیلی لے کے آ جاتے ہیں تو شاید استعفوں کی ضرورت ہی نہیں. اب اس میں آصف علی زرداری صاحب کی یہ ایک ایفرٹ تھی اور ہم نے دیکھا کہ ایک اسلام آباد کی ایک سیٹ تھی سینٹ کی، پورا ایک ایسا قومی منظر نامہ بنا کہ لوگوں کو جیسے کوئی جنرل انتخابات ہوتے اس سے بھی زیادہ ہائپ کریٹ ہو گئی تھی. تو زرداری نے یہ کر کے بھی دکھایا. پھر چیئرمین سینٹ وی گیلانی آپ کے سامنے ہے کہ کس طریقے سے ان کو ووٹ ریجیکٹ ہوئے اور پاسبلٹی ہے کہ شاید عدالتوں کے ذریعے دوبارہ چیئرمین سینٹ بن جائیں اپنے گیلانی صاحب، تو اس کے بعد تو صورتحال تبدیل ہے. پھر آپ کو استعفے دینے کا کیا فائدہ؟ اس کے علاوہ جہاں پہ فرق پڑے ہیں وہ پنجاب کے اندر حکومت کی تبدیلی کا ایک ایشو تھا. تو اس میں آصف علی زرداری کی جانب سے، پاکستان پیپلز پارٹی کی جانب سے واضح طور کے اوپر پرویز الہی اور ان سے ملاقات کی گئی جو دوسرے سٹیک ہولڈر تھے جو حکومت کے ساتھ بیٹھے ہوئے ہیں کہ پنجاب میں ہم جو ہے تبدیلی لے کے آنا چاہتے ہیں، لیکن اس میں پاکستان مسلم لیگ ان کا ساتھ نہیں دیا. پھر ایک سب سے بڑی بات مجھے یہ پتا ہے کہ آصف علی زرداری نے مولانا فضل الرحمان سے نواز شریف کی گارنٹی مانگی تھی کہ آپ ہمیں گارنٹی دیں، کیونکہ نواز شریف کا جو سابقہ کردار ہے کہ وہ اس نے ہمیشہ ہمیں پیٹھ میں خنجر گھونپا، آپ گارنٹی دیں. مولانا فضل الرحمان گرنٹر بنے، لیکن جو سچویشن یہ اب سامنے آئی ہے اس میں یہ لگتا ہے کہ نواز شریف یا پی ایم ایل این کا کوئی ایسا ایکٹ ضرور ہوا ہے. میں آپ کو اس میں ایک واضح بات بھی بتاؤں کہ جب گیلانی کے چیئرمین سینٹ کے انتخابات ہو رہے تھے تو پاکستان پی ایم ایل این میں سے 2 اشخاص جن میں رانا ثناء اللہ صاحب ہیں اور دوسرے شاہد خاقان عباسی، انہوں نے گیلانی کے معاملے کے اوپر اپنی لیڈرشپ سے اختلاف کیا اور ڈٹ کے رہے کہ شاہد خاقان عباسی نے اتنا تک بھی کہا کہ آپ نے یہاں پہ 2 نمبری نہیں کرنی کیونکہ گیلانی کو میں نے پرپوز کیا اور میں بھی سابق پی ایم ہوں. تو انہوں نے اپنی قیادت کو آنکھیں دکھائیں جس کی وجہ سے پی ایم ایل این کھڑی رہی. لیکن اس کے بعد پنجاب والی کچھ کہانی ہوئی اور کچھ دیگر چیزیں ہوئیں جس کی وجہ سے جو آصف علی زرداری کا ٹرسٹ تھا یا پیپلز پارٹی کا جو ٹرسٹ تھا پی ایم ایل این کے اوپر وہ تھوڑا سا شیک ہوا. تو انہوں نے مولانا فضل الرحمان کو ایکٹیویٹ کیا کہ آپ دیکھیں آپ گرنٹر تھے، آپ نے کیا کیا. تو یہ کچھ چیزیں تھیں جو خلیج پیدا ہوئی ہے، لیکن ہوپ فلی کہ مولانا فضل الرحمان جو اس میں میڈیٹر کا کردار ادا کر رہے ہیں اور تمام پولیٹیکل پارٹیز کو جیسے کہ وہ پی ڈی ایم کے سربراہ بھی ہیں ساتھ لے کے چلنے کی ایفرٹ کر رہے ہیں، شاید وہ کوئی نہ کوئی سلوشن
सोल्यूशन जो है वो इसका निकाल रहे। लेकिन अभी देखते हैं कि सिचुएशन कैसे जाती है। लेकिन मेन चीज़ जो पाकिस्तान पीपल्स पार्टी की है वो ये है कि हमें फ़िलहाल पार्लिमानी तर्ज सियासत पे रहकर इन हाउस तब्दीली को फ़रोग देना है, और अगर PDM आसिफ अली जरदारी के लिए मुश्किलात बढ़ाने की बजाय उसको हेल्प आउट करे तो ये चीज़ आप देख सकते हैं कि सदर भी PDM का हो सकता है, वज़ीर आज़म भी PDM का हो सकता है, और कौमी असम्बली का स्पीकर भी इनका हो सकता है। ठीक है नवाबज़ादा साहब, आप ये बताएं कि PDM इजलास में इख्तिलाफात हैं, उस इत्तेहाद में इख्तिलाफात हैं, ये तो वाज़ेह है, लेकिन आपने ये देखा होगा कि PDM इजलासों से पहले मुख्तलिफ औकात में मौलाना फजल रहमान साहब की या आसिफ अली जरदारी साहब की या मरियम नवाज साहिबा है या नवाज शरीफ साहब हैं, उनकी आपस में टेलीफोनिक भी राब्ते होते हैं, नुमाइंदों के ज़रिए की पैगाम रसानी भी होती है। तो क्या वजह है कि जो इख्तिलाफात हैं या होमवर्क है वो पहले किए जाए, इख्तिलाफात ख़त्म किए जाए, जब PDM का इजलास हो तो एक नतीजा खेज हो, तो इससे PDM को ज़ाहिर एक तासुर के तौर पे नुकसान हो रहा है, क्या कहेंगे? नहीं, ये बात आपकी ठीक है कि बिल्कुल इससे पहले भी आपस में इनके राब्ते रहे हैं, और अब भी जिस इजलास के बारे में ये मुख्तलिफ क्या सराहियाँ हो रही हैं, उसके बाद भी तमाम के एक दूसरे मौलाना फजल रहमान साहब के, मियाँ साहब के साथ भी, जरदारी साहब के साथ भी तफसीली बातचीत हुई है, और इंशाअल्लाह ताला आप देखेंगे कि जो अगला इजलास होगा उसमें ये सारी चीजें जो हैं ये अब हम खत्म हो जाएगा। ठीक है नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं। नाज़रीन वेलकम बैक। असांखे हिन वक़्तु स्टूडियो में जॉइन कयो आहे शाकिर सोलंकी साहब, जेको सीनियर सहाफ़ी ऐं तज्ज़िया निगार आहे। अस्सलाम वालेकुम शाकिर साहब। शाकिर साहब वॾी महिरबानी, तव्हां असांखे जॉइन कयो आहे। इहो ॿुधायो त PDM में अचानक इहा खलबली मची वई, इख़्तिलाफ़ मीडिया में बि रिपोर्ट थिया, त छा था सम्झो त हाणे PDM जो मुस्तक़बिल छा था ॾिसो, त इहे छा अॻिते हली ॾार वधीक विझंदा, या इहो जेको नुक़सानु थियो आहे इन खे कंट्रोल करण जी PDM में कोशिशि कई वेंदी? यार मां इन ते वॾो जाइज़ो वरितो आहे त PDM में थियो छा आख़िरकार। पीपल्स पार्टी इस्तीफ़ाउनि जी मुखालिफ़ रही आहे, इन में को शक कोन्हे, पर पीपल्स पार्टी PDM खे आसरा बि ॾींदी रही आहे। ईअं बि न आहे त को PDM खे इनकार ई करे छॾियो हुजे। जंहिं ॾींहं खां 20 सितंबर खां PDM ठहियो आहे, तॾहिं खां उन पहिरीं APC खां वठी जंहिंमें क़याम थियो हो PDM जो, उन खां वठी इस्तीफ़ाउनि जो मामिलो डिस्कस थींदो रहियो आहे। ऐं उन जे डिक्लेरेशन में PDM जॾहिं डिस्कस कयो त उन में इहो लिखियो वियो त बाबा हीउ आख़िरी ऑप्शन हूंदो, इस्तीफ़ाउनि जो ऑप्शन आहे। माना पीपल्स पार्टी उसूली तौर ते इस्तीफ़ाउनि ते राज़ी आहे, पर उहो टाइमिंग ते राज़ी कोन पई थिए। हाणे उन में डिक्लेरेशन में बि शामिलु कराए छॾियऊं। इशू इहो आहे त मूंखे यादि पियो पए त मौलाना जॾहिं APC बिलावल साहब घुराए पियो त मौलाना APC वञण लाइ राज़ी कोन हुयो। मौलाना चए पियो त APC में छा अची कयूं, निशिस्तनि खुर्दनि बर्ख़ास्तनि अची कयूं, ऐं को फ़ैसिलो जेकॾहिं तव्हां वॾो नथा कयो हुकूमत खे केराइण जे लाइ, त पोइ APCनि जो को फ़ाइदो कोन्हे। छाकाणि त इन खां अॻु में APCयूं करे चुका आहियूं। सादिक संजराणी खे हटाइण लाइ बि फ़ैसिलो APC में थियो। हा, त बाबा इहे ठुस फ़ैसिला जेके आहिनि न, इहे जेकॾहिं करणा आहिनि त पोइ APC जो फ़ाइदो कोन्हे। पोइ नवाज़ शरीफ़ मौलाना सां ॻाल्हायो, नवाज़ शरीफ़ राज़ी कयो हो मौलाना खे त मौलाना मुंहिंजी ॻाल्हि थी आहे ज़रदारी साहिब सां, तव्हां अचो ऐं तव्हां मौलाना खे ख़त बि लिखियो तहरीरी तौर ते नवाज़ शरीफ़, ऐं उन में चयोसि त तव्हांजो जेको उसूली मौक़िफ़ आहे मौजूदा हुकूमत जे लाइ, उन सां मां एग्री थो कयां। उन खां पोइ इहा APC घुरायूं। पहिरें ॾींहं खां वठी इस्तीफ़ाउनि जो मामिलो हले पियो। पीपल्स पार्टी जे करे डिले थींदो पियो वञे न, त बाबा ॿिया ऑप्शन, ॿिया हथियार नंढा नंढा इस्तेमालु कयूं। पीपल्स पार्टी चवंदी रही त बाबा आख़िरी जेको एटम बम आहे, पहिरियों नंढा हथियार सभु ख़तमु थियनि, पोइ एटम बम हणंदासीं। बाबा एटम बम कॾहिं हणंदो? तव्हांजा PTI जी हुकूमत ख़तमु थियण खां पोइ, माना हिकिड़ो कॾहिं हणंदो? 2.5 साल पोणा 3 साल थी विया आहिनि, तव्हां अञा हुननि खे लटकायूं अचो PDM खे। त PDM हाणे हिननि वटि माना ज़ाहिर पीपल्स पार्टी सुठा फ़ैसिला बि कराया आहिनि। माना जेकॾहिं सेनेट जो बाइकाट न करण वारो फ़ैसिलो पीपल्स पार्टी करायो, पहिरियों राज़ी हुया त बाइकाट कंदासीं। ज़िमनी चूंडुनि जो बाइकाट PDM राज़ी हुयो, उन ते बि पीपल्स पार्टी ऐं ज़रदारी साहब फ़ैसिला कराया, हिननि खे सुठा फ़ैसिला थिया, उन्हनि अचीव कयो। पर इस्तीफ़ाउनि वारे मामले ते
पीपल्स पार्टी हाणे इहो तय करे आया नवाज़ शरीफ़ ऐं मौलाना त बाबा पीपल्स पार्टीअ सां हिकु कहाणी करणी आहे, या आर या पार, ऐं उन्हनि खे ॻाल्हि कबी त बाबा हाणे कयो क्लियर त बाबा हेॾे हो या होॾे हो, छाकाणि पीपल्स पार्टीअ जे हवाले सां खोड़ सारा रिजर्वेशन अपोजिशन में पाया पिया वञनि। त डील पई करे, छा पियो करे ज़रदारी साहिबु, डे टू डे तो मामलात हलंदा रहंदा आहिनि, त केस ट्रांसफ़र थियो कराची, त फलाण त इहो इहे मामलात हलंदा रहंदा आहिनि। वॾी का डील का बज़ाहिर नज़र बि कोन पई अचे पीपल्स पार्टी त को फ्यूचर प्लान छा थींदो, अहिड़ा असरात इस्टेब्लिशमेंट खोड़नि खे ॾींदी रही आहे। अॻम पीपल्स पार्टी खे गिलगित बल्तिस्तान जी इलेक्शन जो बि आसरो ॾेई बिलावल खे 30 ॾींहं ते बिलावल कंपेन जेका हलाई, माहौल अहिड़ो क्रिएट थियो जो लॻे पियो त बिलावल खे हुकूमत मिलण वारी आहे गिलगित बल्तिस्तान जी। पतो पियो त हुनखे त धोई पधर करे छॾियऊं। तव्हां ॾिठो रिज़ल्ट जेको नून लीग ऐं पीपल्स पार्टी खे मिलियो। हाणे इहो थींदो, मां ॿुधायां त हाणे इहो थींदो त पीपल्स पार्टी इन लेवल ते इख़्तिलाफ़नि जे इन लेवल ते वठी वई आहे PDM खे, त हाणे पीपल्स पार्टी मोटंदी, मूंखे नज़र अचे थो, ऐं इम्कान इन जा वधिया आहिनि, छाकाणि त मौलाना वारनि बि हथु न कढियो आहे पीपल्स पार्टीअ मां। अच्छा, मोटण वारे ते बाद में अचूं था। जीअं तव्हां इहो ॿुधायो त मुसलसल कुझु सुठा फ़ैसिला बि करायऊं, ऐं तासुर इहो त इस्टेब्लिशमेंट सां पाकिस्तान पीपल्स पार्टी राब्ते में आहे, ऐं इहो एतमाद बि ॾियाराए पियो ज़रदारी साहिबु त बाबा मां वेठो आहियां, मां शयूं सभु हल कंदुमि। तव्हां जीअं चयो त गिलगित में बि उन्हनि खे न मिलियो आसरो ॾेई, पीपल्स पार्टी खे कुझु न बि मिलियो, ऐं हेॾा अपोज़िशन सां बि फिटाए थी, त पोइ पीपल्स पार्टी माना कहिड़े तरफ़ वञे पई? ॾिसो, पीपल्स पार्टी इस्टेब्लिशमेंट जे हवाले सां सॉफ्ट कार्नर त रखे पई। जेको बयानियो इस्टेब्लिशमेंट जे ख़िलाफ़ु नवाज़ शरीफ़ जो आहे या मौलाना जो आहे, उहो पीपल्स पार्टी अपनाइण लाइ तयारु कोन्हे, अॼु ॾींहं ताईं बि न थी आहे। नवाज़ शरीफ़ इदारनि जे सरबराहनि जा नाला वठणु शुरू कया त पहिरियों एतिराज़ु बिलावल साहिबु कयो BBC खे इंटरव्यू में त बाबा इहो PDM जो बयानियो ई कोन्हे, ऐं असां इहो नवाज़ शरीफ़ जी ज़ाती राय आहे, तव्हांखे यादि हूंदो, कंहिं बि एतिराज़ु कोन्हे। की मौलाना को सुवाल कयासीं त मौलाना चयो त बिल्कुलु नवाज़ शरीफ़ नालो वठणु घुरिजे, ऐं इहो मुंहिंजो बि बयानियो इहो आहे, मां बि इन जो क़ाइल आहे। इहो मौलाना चयो मीडिया टॉक में, ऑन द रिकॉर्ड चए नाला वठणु घुरिजे न, इहो असांजो बयानियो आहे। त हाणे हिननि में पीपल्स पार्टी सभिनी जमातुनि में वधीक सॉफ्ट कार्नर रखंदी रही आहे, ऐं इहो हरू त मुंहिंजे ख़्याल में न रखियो आहे। हालांकि पीपल्स पार्टीअ जी जेका इस्टेब्लिशमेंट कंदी रही आहे न, जेको मरियम नवाज़ जो कमरे जो दरवाज़ो तोड़ियो वियो, हिननि जे महिमाननि जी बेइज़ती कई वई, मेज़बाननि जी बेइज़ती कई वई, कैप्टन सफ़दर खे गिरफ़्तार कयो वियो, नवाज़ शरीफ़ होॾो सख़्तीअ सां रिपोर्ट रिजेक्ट करे छॾी आहे, ऐं बिलावल साहिबु क़बूल करे छॾी, ऐं पीपल्स पार्टी ठीकु आहे। इवन सेनेट चेयरमैन जी चूंड यार ॾिसो, ऐं पीपल्स पार्टी में हिकिड़ी सियासी अख़लाक़ियात मूंखे हाणे थोरी घटि बि नज़र अचे पई, अलाए छो। ॾिसो, तव्हां तय कयो हो PDM में त बाबा चेयरमैन सेनेट पीपल्स पार्टीअ जो हूंदो, ऐं डिप्टी चेयरमैन JUI जो हूंदो, अपोजिशन लीडर नून लीग जो हूंदो। इहो अनाउंस कयो आहे मियां इफ़्तिख़ार जेको तर्जुमान आहे, असन इक़बाल जे घर ते इहो मीटिंग थी आहे PDM जे इजलास खां पोइ, जंहिंमें गिलानी खे नामज़द कयूं। ॿिए ॾींहं ते इहा कमेटी ठाहियूं शायदि ख़ाकान अब्बासी सदारत में, उन में ॿिए ॾींहं ते इजलास थियो आहे। राजा परवेज़ अशरफ शरीक थियो आहे पीपल्स पार्टी जे तरफ़ां, ऐं JUI तरफ़ां अकरम ख़ान दुरानी, मियां इफ़्तिख़ार, इहे सभु शरीक थिया आहिनि। उन में अनाउंस कयो आहे, प्रॉपर प्रेस रिलीज़ जारी कई आहे मियां इफ़्तिख़ार, तव्हां नून लीग खे हूंदो। हाणे गिलानी साहिबु हारे वियो आहे त ज़रदारी साहिबु चए थो आहे असां छाकाणि त लार्जेस्ट पार्टी ऐं सेनेट में, ऐं गिलानी त खटियो कोन वाइदे मुताबिक़, तव्हां चयो त गिलानी खे चेयरमैन बणाईंदासीं। नून लीग वारनि, मुंहिंजी इंफॉर्मेशन इहा आहे त नून लीग वारनि सभिनी सेनेटरनि वोट ॾिना आहिनि, पीपल्स पार्टीअ जे 5 सेनेटरनि इहे 7 वोट ख़राबु कया आहिनि। इहा मुंहिंजी इंफॉर्मेशन आहे, मुंहिंजा ज़रिया इहे थो ॿुधाइनि। ठीकु आहे, नून लीग किथे बि धोखो न कयो आहे। नून लीग ॾिसो, क़ौमी असेंबलीअ में सभु वोट ॾिना न सेनेटर बणाइण लाइ गिलानीअ खे, त पोइ सेनेट में छो न ॾींदी? नून लीग धोखो कोन कयो आहे। ऐं ॿियो इहो ज़रदारी साहिब जो इहो PDM इजलास में फॾो करणु त बाबा इसहाक डार जो वोट न मिलियो, इहो तानू ॾियणु, इहो लेवल ज़रदारी साहिब जी कोन्हे जानू। ऐं उहो इन जे करे त इसहाक डार त हूअं ई मुअत्तिल आहे यार, त मुअत्तिल वोट कीअं ॾिए हा? ज़ाहिर हल्फ़ी न खयो आहे। उहो मुअत्तिल वोट ज़रदारी साहिब खे यादि अचे थो त इसहाक डार जो न मिलियो, पर इहो ज़रदारी साहिब खे यादि कोन थो अचे त बाबा इहा सीट ज़रदारी साहिब जी इस्लामाबाद में बणजंदी ई कोन हुई, इहा नून लीग जी अख़लाक़ी तौर ते बणजंदी, उसूली तौर ते, छाकाणि त अक्सरियत क़ौमी असेंबली में नून लीग जी आहे। थैंकफुल हुजणु खपे, थैंकफुल हुजणु घुरिजे। नून लीग, मुंहिंजी इंफॉर्मेशन मुताबिक़ नून लीग राजा ज़फ़र लक खे टिकट ॾिए पई, ऐं राजा ज़फ़र लक नेशनल बैंक जे मैनेजर खे फ़ोन करे अकाउंट खोलाइण सॼी तयारियूं करे छॾियूं,
ऐं उन खां पोइ ज़रदारी साहिबु राब्तो कयो नवाज़ शरीफ़ सां त बाबा गीलानी साहिब खे त आणियो त पोइ नवाज़ शरीफ़ क़ुर्बानी ॾिनी पंहिंजे उमेदवार जी बि सीट जी बि ऐं पंहिंजे MNAs जा वोट ॾियारे पंहिंजे सेनेटरनि जा वोट ॾियारेसि उन जो शुक्रियो अदा करण बजाए इहो मरियम नवाज़ ताना ॾिना न ज़रदारी साहिब खे जवाब में त उन जो शुक्रियो अदा करण बजाए तव्हां कमाल आहे हिकिड़ो हिसाब पोइ सवाल जो सप्लीमेंट सवाल इहो आहे त जेकॾहिं PDM जे अपोज़िशन पार्टियुनि सां ज़रदारी साहिब पीपल्स पार्टी फिटाए बि थी ऐं इस्टेब्लिशमेंट जीअं पहिरियां अञा ताईं हुननि जो कमु न कयो आहे अॻिते हली इस्टेब्लिशमेंट मोह मोड़े थी वञे त पीपल्स पार्टी त पोइ घाटे जो सौदो पीपल्स पार्टी वॾो नुक़सानु कयो आहे कंहिं बि सियासतदान जा सभु फ़ैसिला के परफेक्ट त कोन था चई सघजनि न ज़रदारी साहिबु ग़लतियूं नथो करे सघे छा खोड़ ग़लतियूं कयूं आहिनि ज़रदारी साहिब जो 2008 में नवाज़ शरीफ़ सां भूरबन मुआहिदो वरी चवण त बाबा उन जी ख़िलाफ़ वर्ज़ी करे त हीअ क़ुरान जी आयत या हदीस आसमानी सहीफ़ा त कोन हुया क़ुरान जी आयत या हदीस त न आहे हाणे इहे क्रेडिबिलिटी विञाइण वारियूं ॻाल्हियूं आहिनि उहो अॼु ॾींहं ताईं बि ज़िक्र थिए थो न भला हर जॻह ते ज़िक्र थिए थो हाणे जेसीं ताईं कंहिं बि जमात जी कंहिं बि फ़र्द जी कंहिं बि शख़्स जी क्रेडिबिलिटी न आहे कंहिं बि इदारे जी त क्रेडिबिलिटीअ खां सवाइ हुनजो फ्यूचर कोन्हे तव्हां कमिटमेंट कई आहे PDM सां त बाबा अपोज़िशन लीडर तव्हांजो हूंदो नून लीग जो हूंदो तव्हां हुननि खां खसियो था छो इहो त तव्हांजो बणिजे ई कोन थो त हाणे क्रेडिबिलिटी जेका आहे न तव्हां वादा करे त बाबा जेकॾहिं तव्हां त केरु एतबार कंदो ऐं ॿियो पीपल्स पार्टी हिन महिल मूंखे लॻे थो ख़ला में जेका शइ लटकियल हूंदी आहे न पीपल्स पार्टी हिन महिल लटकियल आहे न इस्टेब्लिशमेंट हिन खे पंहिंजो करे पई पीपल्स पार्टीअ खे न उन्हनि सां को मामलात को टांको हिकिड़ो चइबो आहे न फिट थी वियो आहे इन क़िस्म जो बि कोन्हे सीन पीपल्स पार्टीअ जो अञा ताईं जेको नज़र अचे पियो ऐं अपोज़िशन सां बि न हूंदी त अकेली पीपल्स पार्टी छा हाणे इम्कान छा आहे छा PDM खे पीपल्स पार्टी रिवाइव करणु चाहींदी या साॻी पॉलिसी थी हलंदी मुंहिंजो ख़्यालु इहो आहे ऐं मूंखे ॿुधायो बि वियो आहे कंहिं दोस्त जे तरफ़ां जेके इहे ई नून लीग पीपल्स पार्टी ऐं JUI जा दोस्त जेके आहिनि क़रीबी माण्हू उहे चवनि था त पीपल्स पार्टी वापसि अचण लाइ PDM में संजीदगीअ सां गौर करे पई ऐं इस्तीफ़ाउनि वारी तजवीज़ ते बि संजीदगीअ सां गौर करे पई जेको 4 अप्रैल ते CEC घुराई वई आहे उहा बि इन जे करे घुराई वई आहे ज़रदारी साहिबु वरी मौलाना खे फ़ोन करे इहो ॿुधायो बि आहे त बाबा ऐं यकीन ध्यानु बि कराई अथसि त तव्हांजे तजवीज़ ते सीरियस गौर कयूं पिया असां पोइ हा कंहिं हद ताईं वञे थी रुगो क़ौमी असेंबली में इस्तीफ़ाऊं ॾींदी इहो बि पॉसिबल आहे छाकाणि त इहो ऑप्शन ॾिनो हो मौलाना PDM जे इजलास में ज़रदारी साहिब खे त बाबा रुगो क़ौमी असेंबली तां ई ॾियो तूं कुझु त बुरहान पैदा कयूं बुरहान ई पैदा करिणो आहे न हुकूमत खे टफ टाइम ॾियणो आहे तंग करिणो आहे त हाणे क़ौमी असेंबली लाइ मूंखे ईअं लॻे थो कुझु दोस्त इतफ़ाक़ नथा कनि इन ॻाल्हि सां त पीपल्स पार्टी कॾहिं बि इस्तीफ़ाऊं न ॾींदी पर मूंखे ईअं लॻे थो त क़ौमी असेंबलीअ तां इस्तीफ़ाऊं पीपल्स पार्टी ॾियण लाइ राज़ी थी सघे थी सूबाई हुकूमत त हुन वटि हूंदी बुरहान हिकिड़ो पैदा करण लाइ हाणे जेको CCM खणी वञे थी CEC को मंज़ूरी वठी ईंदी छाकाणि त ज़रदारी साहिब खे ऐं पीपल्स पार्टीअ खे हिन महिल रस्तो ॿियो मिले ई कोन थो हाणे अहसास बि थियो आहे काॾे वेंदी काॾे छाकाणि त जेका तनक़ीद थी आहे न अवामी सतह ते पॉलिटिकल पार्टियुनि जे सतह ते सहाफ़ती मीडिया जे मैदान में पीपल्स पार्टी खे धोई रखियो आहे माण्हुनि त पीपल्स पार्टी दगाबाज़ी पई करे धोखेबाज़ी पई करे सियासी अख़लाक़ियात तां हटे पई उनजो मुज़ाहिरो नथी करे इस्टेब्लिशमेंट सां डील करे छॾी आहे हीअं थियो आहे नवाज़ शरीफ़ इवन उन ॾींहुं टाक कई आहे लंदन में उन अज़हर जावेद असांजो दोस्त साफ़ी आहे उन सवाल कयोसि त मियां साहिबु हे डील वील जूं ॻाल्हियूं ज़रदारी साहिब हलनि थियूं मियां साहिबु चयोसि हा मां तुंहिंजो ट्वीट पढ़ियो आहे ऐं जेको तुंहिंजो ख़्यालु आहे असां बि ईअं था सोचूं ठीकु आहे शाकिर सोलंकी साहिबु तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असांखे टाइम ॾिनो नाज़रीन हीउ शो तव्हां ॾिठो ईंदड़ राजधानी टाइम में कंहिं नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासूं पंहिंजे मेज़बान गौहर गांगरो खे इजाज़त ॾींदा अल्लाह हाफ़िज़